ततोऽतिकोपपूर्णस्य चक्रिणो वदनात्ततः निश्चक्राम महत्तेजो ब्रह्मणः शङ्करस्य च अन्येषां चैव देवानां सक्रादीनां शरीरतः निर्गतं सुमहत्तेज तच्चैक्यं समगच्छत अतीव तेजसः पूतं ज्वलन्तमिव पर्वतं दद्रीषुस्तेषुरास्तत्र ज्वालाव्याप्तदिगन्तरम् अतुलं तत्र तत्तेजः सर्वदेव शरीरजम् एकस्थं तदपुन्नारी व्याप्तलोकत्रयं तृषाम्। नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वन्द्यपादारविन्दे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमस्ते जगच्चिन्त्यमानस्वरूपे नमस्ते महायोगिनि ज्ञानरूपे नमस्ते सदानंद स्वरूपे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अनाथस्य दीनस्य तृष्णातुरस्य क्षुधार्तस्य भीतस्य बद्धस्य यन्तः तमेकागतिर्देवि निस्तारकर्त्री नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये नले सागरे प्रान्तरे राजगे तमेकागतिर्देवि निस्तारो हेतु नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अपारे महादुस्तरे तियन्तघोरे विपत्सागरे मज्जतां देहभाजां तमेकागतिर्देवि निस्तारणौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमश्चण्डिके चण्डदोर्दण्डलीला समुत्खण्डिता खण्डला शेषवीते तमेकागतिर्विघ्न सन्दोहहन्त्री नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे तमेकाजिताराधिता सत्यवादिन्नमे याजिता क्रोधना क्रोधनिष्ठा क्रीडा पिङ्गलात्तं सुषुम्नाशनाडी नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमो देवि दुर्गे शिवे भीमनादे सरस्वती अरुन्धति अमोघस्वरूपे विभूतिः शचीकालरात्रिस्वतित्वं नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे शरणमसि सुराणां सिद्धविद्याधराणां मुनिधनुजनराणां व्याधिभिः पीडितानां नृपतिगृहगतानां दस्युभिरावृतानां तमसि शरणमेका देवि दुर्गे प्रसीद देवि दुर्गे प्रसीद देवि दुर्गे प्रसीद देवि दुर्गे प्रसीद जागो जागो दुर्गति नाशिनी असुर दलनी देवी दुर्गा दुर्गति नाशिनी असुर दलनी देवी दुर्गा जटाजुट धारिणी सुमधुर भाषिणी যৌবন শালিনী ত্রিনয়নী জাগো জাগো দুর্গতি নাশিনী অসুর দলনী দেবী দুর্গা চন্দ্রাননা স্বর্ণবর্ণা দেবী পুষ্পে শোভিতা আভরণে ভূষিতা প্রহরণধারিণী অসুর বিনাশিনী প্রহরণধারিণী অসুর বিনাশিনী অস্ত্র সাজে তুমি সাজো
নাশিনী অসুর দলনী দেবী দুর্গা দুর্গতি নাশিনী অসুর দলনী দেবী দুর্গা দুর্গতি নাশিনী অসুর দলনী দেবী দুর্গা। জয় দেবী দুর্গে, মহিষাসুর বধের জন্য যাত্রা শুরু হোক এবার। তথাস্তু। কিসের হুঙ্কার, এ কিসের হুঙ্কার, এ কিসের হুঙ্কার? সম্রাট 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 বলো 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 গুপ্তচর, চুপ করে থেকো না, বলো কি সংবাদ? আপনার সঙ্গে যুদ্ধ করার জন্য এক দেবী এগিয়ে আসছেন। দেবী? হ্যাঁ, দেবী। নারী? তুই নারীর বেশে আমাকে যে প্রতারণা করেছিস, তোর মৃত্যু হবে সেই নারীর হাতে। শুনেছেন সুন্দর, দেবতাদের সাহস উঠে গিয়েছে, পাঠিয়েছে এক নারীকে। হ্যাঁ, তা তো দেখতেই পাচ্ছি। দেবীর যুদ্ধ সাত তাহলে মিটিয়ে দিয়ে আসতে হয়। আপনি হাসলেন মহারাজ, আমরা আছি কি করতে? আপনি বসে উর্বশীর নাচ দেখুন, আমি আর চামর এক্ষুনি তার দফা রফা করে আসছি। কোনো ঝুঁকি নেবে না। চতুরঙ্গ সৈন্য নাও। উদগ্র, তুমি ৬০,০০০ সৈন্য নিয়ে যাবে। যে আজ্ঞা সম্রাট। অশিলেখা, তোমার সৈন্য সংখ্যা কত? ৫ কোটি সম্রাট। অস্কল ৬০,০০০ হুজুর। যা যা, সব বেরিয়ে পড়ো। যত শীঘ্র সম্ভব তার নিধন সংবাদ আমাকে দাও, আমি অপেক্ষায় থাকবো।
অসম্ভব, অসম্ভব। একটা নারীর হাতে চামর, চিক্ষু, রসে লেখা বাসকলাসুর উদগ্র, না, এ অসম্ভব। হ্যাঁ প্রভু, আমাদের সৈন্যরা ছত্রভঙ্গ হয়ে সব পালাতে শুরু করেছে। খবরদার, খবরদার, ফেরা ওদের, শীঘ্র ফেরা। বল মহিষাসুর এখনো মরেনি, মহিষাসুর মরবে না, সে সকল পুরুষের অবদ্ধ। নারী, নারী তো কোন ছাড়। গর্জন কর রে মূঢ় তুই, যতক্ষণ না করি মধুপান। তুই হত হলে একটু পরে গর্জন করবেন দেবগণ। হুঙ্কারে সবারূঢ়ে নীল নীরজলোচনে त्रैलक्यैकमुखे दिव्ये
कालिकायै नमोऽस्तुते हुं हुंकारे हुं हुंकारे प्रत्ययालीढपदे घोरे मुण्डमाला प्रलम्बिते खर्वेलम्बदरे भीमे कालिकायै नमोऽस्तुते हुं हुंकारे हुं हुंकारे नवयौवन संपन्ने गजो कुंभो समस्तनी वागीश्वरी शिवे शान्ते कालिकायै नमोऽस्तुते हुं हुंकारे हुं हुंकारे ललो जिह्वे हरालोके नेत्रत्रयो विभूते घोरहास करे कालिकायै नमोऽस्तुते हुं हुंकारे दशने कालिकायै नमोऽस्तुते हुं हुंकारे हुं हुंकारे प्रलयानलधूम्राभे चन्द्रसूर्याग्निलोचने शैलावासि शुभे माता कालिकायै नमोऽस्तुते हुं हुंकारे हुं हुंकारे हुं हुंकारे हरे प्रसीद प्रसीद मातर जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्यमेका महीस्वरूपेण जतः स्थितासि अपां सर्पस्थितया तयैतद्व्याप्याज्यते कृत्स्नमलङ्गवीर्ये तं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् तं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः विद्याः समस्तास्तव देवि भेदाः त्रियः समस्ताः सकला जगत्सु तयैकया पुरितमम्बयैतत् का ते स्तुतिः तव्यपरापरक्ति।